जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये वीडियो ला हमन सिर्फ अइसने हलवा जुलवा बनान, आप मन ला हंसाए गुदगुदाए के नाम से, और इमे पात्र मन से कोई लेना देना नहीं है। और चलो संगवारी, वीडियो पहले देख लेतन, फिर बताओ वीडियो कैसे लगिस तेन ला। ले, सरी आदमी काम बुता म निकल गे, सुत के उठेच नहीं है कामचोर ह। सुते हे अभी ले। दे ले, एकर 12 बजाथों। अब काम बुता म जाबे, खाली दिन रात सोवई बुता करथस। पानी ला डालहूं ना, तभे उठही ए ह। पानी डारे नहीं उठत ना, अउ पानी ला डारे लगही। एला डाल। तीस मार खान बन गेस का? जा, ओती काम बुता पड़े होही, काम बुता कर जा। थोड़ी हो तो करूँ नहीं। काम काम होथे, चाहे घर के काम होय, चाहे बाहर के काम होय। घर के काम करे से खाए बर मिलथे, अउ बाहर काम करे से पैसा मिलथे, समझे? अरे, आज मंगलवार हो गया, दाढ़ी बना लेते, थोड़ा बने दिखे रहतिस। साला आदमी मन तो चेहरा देख के काम में देथे, आजकल काम हो नहीं दे। भारी गरमा दे। अबे। बका, मतलब पीछू में आके खड़ा हो गए। धर पानी ला, नाश्ता पानी कर चल। तोरे व्यवस्था में तो लगे रही हम। तब तो मोर देहा तो तैयार हो तो मोर पीछू में आके खड़े हो सकता है, मतलब तो। चल, चल, पूरा पाउडर नहा डरे। भारी भूख लगत रहे। धरे ले नाश्ता। का नाश्ता में? डेढ़ ठन रोटी। जतका पैसा ततका नाश्ता। जतका पैसा ओतके नाश्ता। सुबह से शाम पूरा हम काम करत हो, नहीं दिखत हे का तुम? जतका काम करेस ओतका नाश्ता मिलिस। चुपचाप बोज अउ जा ओ डहर रे। गजब बेइज्जती है। काम बूता में ठिकाना नहीं है, अउ घर में सामान है तहू मन ला लेग लेग के बेच डरेस। अब कोनो दिन में महू ल बेच देबे लेग के। मैं तुम्हें भूल जाऊं ये हो नहीं सकता, और तुम मुझे भूल जाओ ये मैं होने नहीं दूंगा। मैं बोलता। भारी मया करथस भई, जे चल रहेन दे तोर मया ले। अब साला मोला का करो रे, कतेक बाई मन बर कतको पैसा कमा के ला, ये मन ला पूरेच नहीं। सिवाय बर टिकली फुंदरी, स्नो पाउडर अउ फैशन फैशन के लेवई में मारे पैसा नहीं बचे, त घर ला कहाँ? नहीं, ओकरे बर तो कमात हस का? बहिनी ओरी के जा देखबे दूसरा के बाई मन ला, कतका अच्छा पहिन ओढ़ के रहे रथे मस्त चुक चुक ले। अरे, तो ओकर आदमी मन सरकारी कर्मचारी, अउ तोर आदमी मजदूर, मिल गे काम तो पैसा आइस, नहीं मिलिस तो ठेलहा राम। ओकर हिसाब से रबे का? किस दुनिया में काम के कमी है? घर में रहता आनी बानी बात ला बोला था, काम में जाबे तब पता चलथे। हाँ। हाँ, ता? हमन तो नहीं देखेन कोनो काम करत। ओ, लड़ाई छोड़, वो मैं तोला बड़ मया करथों, देखा तो नहीं। भारी सुनाथे यार, साला अतेक पान तो काकरो बाई नहीं सुनात होही, जते मोर यहाँ के सुना डरथे। अब तो मोला ऐसे काम खोजे ल पड़ही कि महूँ खुश हो जाऊँ काम से, त इहू खुश रही। जा साला, जैसने टाइप के काम खोजूँ मैं यहाँ। अरे चल जाबो बारामती ले। देखा है पहली बार साजन की आँखों। बड़े रास्ता नहीं दिखा, गाड़ी में आके भगावत है। मोला रास्ता नहीं दिखा, देखा था। ते आके सीधा मोर ऊपर घुसाए पड़ा था, मोला बोलता। तो ऐसे ठीक लगत हे। सलमान से भी कम नहीं लगत हे। जइसने सोचत हंव ना, तइसने ही मोर काम आ सकथे। भले दरवाजा अक्खा पियक्कड़, लेकिन काम मोर पूरा बनाही इच्छा। सुन तो। काम हे? हे कुछ काम, करबे त बता। अरे, काम के बात बोलथस, मैं अतेक काम करथों, तभो मोर बाई ल पैसा पुरबे नहीं करे। का करों, काम अइसे हो जाथे, मोर तो दिमाग ही नहीं चले भाई। हाँ, त मोर काम करबे ना, त तोर बाई घलो खुश होही, अउ तहूँ खुश रहबे, अउ तोला मजा घलो आही। अइसे का काम हे जो महूँ खुश हो जाऊँ, मोर बाई भी खुश हो जाही? का काम हे, बता ना। मोला डांस सिखाबे। डांस सीखबे? बेटा, मन में लड्डू फूटा। ठीक हे, पर मैं जितना पैसा बोलूँ उतना देबे? ओकर से ज्यादा पैसा मिलही। दोस्ती है। दोस्ती की है, निभानी तो पड़ेगी ही। प्यार का पहला कदम तो अभी चालू करबो? और आखिरी। चल। हाँ? सिखा देता हूँ मैं, का है। चल। मोहनी सूरतिया तोर गढ़े भगवान वो, लहरे दीवाना के ले डारे जान वो। एमएस स्टूडियो म गाए महूँ गाना, तोर पाछू म चंदा होके रे दीवाना, तोर पाछू म चंदा होके रे दीवाना। मुँह म क्रीम लगाए तेनो का काम के, ब्यूटी पार्लर कराए उहू का काम के। मुँह म क्रीम लगाए तेनो का काम के, ब्यूटी पार्लर कराए उहू का काम के। नइ मिले जिंदगी म दोबारा मौका। आज के काफी हो गए। ठीक है, इतना स्टेप ला सीख ले, तब फिर मैं आ जाहूँ तोला सिखाए बर। काली इही बेरा में आबे अउ। हाँ, बिल्कुल आ जाहूँ। लेकिन मोर रोजी बता। अच्छा। हाँ। कभी भी कम नहीं होना चाहिए। मैं आज भी फेंके हुए पैसे नहीं उठाता। बाय। बाय। हेलो। हाँ, हेलो, का करत हस या? कुछु नहीं या, ये ते झाड़ू लगात रहे हंव। अउ सुन तो, तुंहर घर के कहाँ गे हे? कहाँ गे? ओ काम में गे हे। अई, काम में नइ गे हे रे बही, ओला त मैं दूसर सन देखे हंव, अभी आए हे नहीं। हाँ। हमर पारा में एक झन नया न हे, हाँ। घर किराए म आए हे ओमन ह, तइसे लागथे, अभी जादा पता नइ लगाए हंव। हाँ। ओकरे सन देखे हंव भई मैं ह ओला तो। सही गऊ ईमान से। काम में जाके भेजे हंव या काम में जा सके किसे? हाँ, ई हरेच में देखे हंव। अच्छा, रुक जा, मैं बतात हंव ओला। ओह नहीं, सुन ना, अब्बड़ नाचत रहिस, तभे मैं दौड़त आ हंव, रहा ले ले, ओला बतावन दक कहिके। भारी। ओकर मजा ल बतात हंव मैं ह। माया। अच्छा, हाँ, आ तेती आ। बनात हंव, आ। माया, मैं तोर बर ना, ते जतेक सोचे नहीं होबे, अतेक जादा तोर बर कमा के लाहूं मैं ह। हाँ, अतेक कमा के लाहूं कि अब ना ते एक से एक साड़ी पहनबे, आनी बानी के लिपस्टिक लेबे, एक से एक पहन के ओढ़बे घूमबे अब ते। हाँ, मैं तोर बर अइसने रोज कमा के लाहूं अब ते पे। हाँ। हाँ, का मिल गे? का बड़े जान खजाना मिल गे हे? अरे, खजाना कथस ते, हाँ, मोला तो पूरा फैक्ट्री मिल गे हे। हाँ, सब जानथों मैं ह। का जानथस मोर बारे में? का जान डरे जो बोलथस? अच्छा, बताओ अभी तो चरित्तर ला। का चरित्तर कर डरे जो बताहूँ कहाथस? सुनात हंव तोला, ए दे, का चीज? भाई। ओकरे सन देखे हंव भई मैं ह ओला तो। का गुल खिलात हस ना? सही गऊ ईमान से। ये सब बेकार है। कोई तो कान भरत होही, कुछ नहीं है, वैसे कुछ नहीं है। हरेच में। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। खींच के मोला जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला कइसे लगिस, तेन ला जरूर कमेंट बॉक्स में बताना, और पसंद आइस होही तो बिल्कुल लाइक करना, शेयर करना। कोनो मेर भूल चूक अगर हो गिस होही तो ओकर ले क्षमा याचना चाहत हन, और नवा देखइया मन ह सब्सक्राइब जरूर करना।